अभोजनयदाचनः शुद्धोदकजलस्नाः याश्च पुष्पिणी बृहस्पतिः प्रसोधास्तानो मुञ्चन्वर्गमसः फलोदकेनास्नभयाः याश्च पुष्पिणी बृहस्पतिः प्रसोधास्तानो मुञ्चन्वर्गमसः फलोदकेनास्नभयामि याः फलिनीर्याफलपुष्पाय याश्च एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारणम् ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् क्षीरस्नानाम् ॐ गंगे जयमुने जैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु विराजायै नमः तीर्थराजायै नमः ॐ गंगे जयमुने जैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु ॐ विराजायै नमः ॐ भूयिष्ठामयो वः ओम श्री गुरुभ्यो नमो नमः। श्री बालविनायक स्वामिनः ओम सप्त नदी देवताः अभिषेक पूजा विश्वदस्सोमरुष्टियं भवावाज्यस्य संगदे क्षीरेण स्नपयामि ॐ आप्यायस्व समेधुदे विश्वदस्सोमरुष्टियं भवावाज्यस्य संगदे क्षीरेण स्नपयामि ॐ आप्यायस्व समेधुदे विश्वदस्सोमरुष्टियं भवाभाज्यस्य संगदे क्षीरेण स्नपयामि ॐ आप्यायस्व समेधुदे विश्वदस्सोमरुष्टियं भवाभाज्यस्य संगदे गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पदानस्पन्दः तस्मादरङ्गमावहु शिक्षया यजन्वद अभोजनयदाचनः शुद्धोदक जलस्मर्पयामि ॐ एकदन्ताय